जय जोहार संगवारी हो, आज मैं पहली बार प्रैंक वीडियो बनाए बर छालीवुड रायगढ़ में जात हव, त तुमन हमर वीडियो ला देखहू एंड तक अउ लाइक करहू, सब्सक्राइब करहू, पसंद आही त, अउ धनिया मेथी जो डालना है वो डाल दुहू, मोर चैनल ला कमा खा लूहू। Thank you. अउ चुचर के देखे हो कभी? Oh no! आय? कैसे? चुचर के देखे हो कभी? तोर का नाम है? मोर जंगलू राम। अच्छा, जंगलू नाम राम है। हाँ। तोर का नाम है? शिवांश। अच्छा, बड़ा हैंडसम दिखत हस जी। अउ तोर का नाम है? शुभम। अउ तोर? मंगलू। अउ तोर? रूपांशु। अलकरहा अलकरहा नाम है, मतलब अक्खन छत्तीसगढ़िया बैठे हो, है नी? हाँ। महू हरव अक्खन छत्तीसगढ़िया। कैसे? तोर का नाम है? मोर नाम तो मंटोरा बाई हवे। त अउ तुमन ह एकर काबर बैठे हो? मतलब गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड के चक्कर है, है नी? चक्कर है। बस है। त काकरो नहीं आए का अभी तक ना? आथे, 5 मिनट लगही के। अच्छा। बेवफा निकल रही लगथे। हाँ, सबो कोई गर्लफ्रेंड है का? हाँ, ये तो रानू मंडल ला पटा रही। अरे, रानू मंडल ला पटा रही है का? का बात है? हाँ, नाम है। ले, कुछ है, बाद में बताबे, मोर नंबर ले लेबे, आई? हाँ, ठीक है ना। हाँ। अउ त तुमन हा कतिक पैसा धरे हव? कतिक पैसा धरे हव? पैसा हमर मन करा वहाँ लगभग 2600 हवे। अच्छा, 2600 है। गर्लफ्रेंड ला घुमाहू ना अभी? हाँ, घुमाबो। त अभी लॉकडाउन में का हाल चाल रही तुहर मन के? लॉकडाउन में बस पगली है, बात नहीं हो पाते पगली मन से। तरस गे हम बात करे बर गर्लफ्रेंड मन से। बासी काला कहिथे जानथस? जानथों ना मैं। काला कहिथे, खास कभी? हाँ। कैसे के लगथे? बासी। बासी। बासी असन लगथे। हाँ, दिखा तोर बाल ला एक कन। है ही नहीं ना। खा देगा। अच्छा, मतलब ते नहीं खास बासी, झूठ बोलत हस ना। मैं तो सुने हमार डोकरी दई कहा है, बासी ल खाथे त बाल ह जगथे कहिके। हर बार ही एकदम सुने। त हमार डोकरी दई के एकदम ऐसे बाढ़े। अब मैं खाओं नहीं भाई, बोरे बासी मोला सुहाए नहीं। नहीं गा, नहीं सुहाए। भारी सुंदर है ना का? अच्छा, इतना तारीफ मत करो मोर, ठीक है? अच्छा नहीं लगे थोड़ा। अउ ते ह गा, गोंदली काला कहिथे? गोंदली प्याज ला कहिथे। प्याज ला कहिथे? अच्छा, सही जवाब है तोरो हा। अउ भाटा काला कहिथे जानथस? हाँ। इंग्लिश में काला कहिथे ओला? इंग्लिश में ब्रिंजल। ब्रिंजल? ब्रिंजल। ब्रिंजल कहिथे? बैगन बोलते हैं। अच्छा। अरे। अउ तू बोलता है लंदन से आया हूँ, हाँ? मैं नहीं आया होते हो, लंदन से ते आया हस। अच्छा, अक्खन छत्तीसगढ़िया भाटा के हो ना, जानते हस ना? हाँ, चल ठीक है। अउ तोला का पूछा, मोला बड़ शरम लगथे, तोर कर नहीं पूछा मैं। अउ ते बता गा। का बता? हाँ, तोर गर्लफ्रेंड कतना टाइम आही? मोर गर्लफ्रेंड हा 2:30 बजे हूँ बोले। 2:30 बजे हूँ बोले। अच्छा, अच्छा, रात में, रात को का करबे? आई? आई? रात में का करथे बता ना। सवाल पूछ दे। त सुन ना, हाँ। कतना झन गर्लफ्रेंड है तोर? मोर तो वहाँ 150 पार चल रही। मोर तो वहाँ 150 पार चल रही। अरे बाप रे, ये कौन से वाली है? ये है तो अभी लगभग 156। अरे बाप रे, तोर से दूर ही रहिथों रे दादा, मैं नहीं जाना तोर संग। अउ तोर गर्लफ्रेंड कतना नंबर के? एक नंबर। एक नंबर के? गर्लफ्रेंड नहीं हो। मोर तो गर्लफ्रेंड नहीं हो। गर्लफ्रेंड नहीं है? तो मोला पटा लेना गा। कैसे? नंबर दे अब मोर का कमी भाई बताओ, का कमी मोर में? का कमी बता, का कमी है? हाँ? तोर खातिर मैं सब कुछ कर लूँ, सब कुछ कर लूँ। ता लद्दी बोलबे, लद्दी बोल जा जाऊँ तोर सन। अरे दादा रे। गा तोला बड़ मया करथव सही। कैसे? बासी खाबो दोनों कोई? हाँ, खाबो। त तोर घर में आत हूँ काली, सासू माँ ल बता देबे, ठीक है?